जय जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हव मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी व्लॉग में। तो कैसे हो आप सबो झन मन? सब बने बने हो ना? तो ये सुबह के जो शुरुआत करे हन हमन हा, अब देखत हो सुबह सुबह ले दीदी कैसन मस्त तैयार होके कहाँ जाथे करके, तो क्रीम पाउडर ला लगा के अउ मैं हा तैयार एकर सेती होय कि हमन हा किराना सामान ले जाबो। अउ हमर घर कोन आहे आज? नोनी आहे, नोनी तो घलो तैयार होवत हे बे। अउ एहा तैयार होही, ओखर बाद में निकलबो हमन हा बिहनिया किराना सामान ले बर। अउ कल रात में ही है, जब मैं ऑफिस से आए हूँ, त साथे में आए हन, काबर हमन ला लगाना रहिस हे मेहंदी, अउ मैं अपन में ज़्यादा लगाए नहीं हूँ, कलर नहीं आए, नोनी लगाए हे, एकरो अभी कलर नहीं आए। तो मेहंदी लगाना रहिस हे, तो हमन हा यहाँ एक साथ में आए हन। अउ ओकर आगे फोन, अउ अविरल हा बिहनिया के नाश्ता करत हे ना बेटा? अब बिहनिया ले अदर कचर खात हेवय, ये हा तैयार होवत हे, हमन हा सब झन जाबो। अउ एती चलत हे कार्टून, किसे दिखत नहीं है कार्टून हा। तो आज का साग बनाना है वो पता नहीं। अउ आज मोर हाउस हेल्पर तो आए नहीं है, तो आज जम्मो बुता ला करे लगही, तो करहूँ। वैसे भी छुट्टी के दिन हो जाही सब आराम से। तब तैयार हो गए हन, अउ दुकान मन बंद हे किहिस हे, तभो ले अब तैयार हो गए, तो कहूँ ना कहूँ जाए के मन लग गए। तो हमन ह जावत हवन अभी मार्केट साइड, देखथन, या तो फिर आज की छुट्टी है तो नाश्ता वास्ता ना बना के लेबो। चलो, फिर मोर गाड़ी चलइया अभी मिल गए। बाहर खेलत हे किट्टू ह। हाँ, बाय बाय बाबू। बाय किट्टी। ए देख देख, स्लिप करेगा वो, काई है वो में। बाय किट्टू। बाय। उन्होंने गाड़ी चलावत है, मैं बैठी हूँ आराम से। आगे है ना, प्रेस के बस कपड़ा लेके आए हैं, प्रेस के कपड़ा आगे। अब वहाँ दे पापा आगे तो पापा, अब पापा बहुत तक प्याज लेके आए हैं, बस प्याज। तब चल नोनी, नाश्ता लगाओ। नाश्ता ला लेके आए हैं, इडली मिलीच नहीं अन्ना पास, तो समोसा धर के आ गए। करबो। पापा पियत हे ग्रीन टी, नाश्ता कर डले हे बे। ए दद्दा, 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 मैं ग्रीन टी काकर असन दिखथे? काकर असन दिखथे कुछ भी। ग्रीन टी काकर असन दिखथे। ये देखो हमर मन के समोसा। अउ एमा का हे? अच्छा, ये भी है। तो एमा हवे लड्डू, करी के लड्डू। कोन कोन ला पसंद हे, कमेंट करके जरूर बताहू। अउ हवे बालूशाही, ये मोला अच्छा लगथे भाई। करी के लड्डू ये खाथे अउ एला मैं खात हूँ। अउ ये इशिका के मइके से आए हवय। चलो बैठो नोनी, खाथन। मैं अपन में बालूशाही निकाल लेता हूँ। Paper boat. Paper boat. चलो, गोठ करत करत पेपर बोट घलो पी लेथन। अभी मैं बनावत हूँ कोचई के साग। कोचई खट्टा में बनही हा। तो संगवारी हो, एमेर मैं बनाए हूँ आज लाटा, खलबत्ता में एला कुचर के बनाए हूँ। बहुत तीखा हेबे, तइसे लगत हेबे। लाटा एला अभी लकड़ी में करके एला दूहूँ। तीखा चुरपुर जितना रहना रहिसे उतना ही है, अच्छा लगत हे। और एला बहुत पसंद है, एकर छुट्टी है, तेकर वजह से आज बनाए हूँ चावल और सब्जी। अभी लंच के, मतलब दोपहर खन के खाना के तैयारी होवत हेवय। अब आज बाहर जाए के प्लान तो रहिस हे, लेकिन आप मन ला जैसे कि पता है भारत बंद है तो कहूँ जा नहीं सकन, तेकर ले अच्छा घरे में आज हावन हमन ह। अउ ये तो टीवी देखत हे, रुको दिखावत हव अविरल का करत हे। अविरल पास कोई काम नहीं है। बाबा का कर लाए बेटा, पापा के हाथे बड़ा नाम करेगा। अउ यहाँ आज कहीं कुछ खिड़की विड़की, बाहर जो गार्डन रहिस हे, वहाँ पुदीना के पत्ता बहुत ज़्यादा रहिस हे, ओला साफ करिस हावे। मतलब गार्डन के थोड़ा सा काम करत रहिस हे। अउ मैं खाना बनावत हूँ। पता नहीं आज के दिन कैसे काटबो, छुट्टी हे, छुट्टी में अच्छा तो लगथे, लेकिन फिर समय कैसे बितावन ये भी लगथे। अउ कहूँ आए जाए के प्लान कर नहीं पावत हन। कभी कभी लगथे ना घर में रहन, फिर कभी कभी लगथे कि चलो फैमिली में होके आ जवन कहूँ रिश्तेदार के यहाँ। पर आज पता नहीं कितना बज गए के टाइम, अब 12, 12:30 बजत हे, पर त कहाँ से जाबो, ऐसे कि अभी घर में ही है। कहीं जाबो का आज शामों में घूमे बर? नहीं जान कहाथे, तो फिर आज घर पे ही रहिबो। तो आज घर के पूरा का का चीज़ करना है, ओला देख लेथव, एला जोगिया देथव कि ये काम ला आज करना हवे। तो दोनों झन मिलके आज काम करबो घर के। झकन एहा गार्डन के जेन घास हेबे, ओला उखाड़त रहिस हेबे, साफ सफाई करत हे मतलब। हाँ, ये देखा, लइका मन साइकिल चलावत हे, अउ एहा थक गे हे खन खन के। घास मन हा, घास ला निकालिस अभी, अब बरसात चालू होगे ना, त एमा शायद कुछ अउ दूसरा लगाही कि का, पता नहीं। अभी एहा पूरा गार्डन के घास ला बाहर में जो लगे हे, ओला निकालत हे। अउ ये काम में के बजे से भिड़े हच गा? सुबह से पूरा पसीना पसीना हो गया। साइकिल ला रखत हच ओइसने कोइसने? अच्छा। साइकिल अच्छा दिखथे ना? हाँ। हाँ बोल। संगवारी हो, संझा के बेरा हो गे हे, अउ अभी हमन हा जात हन घूमे बर, काबर कि कल मोला जाना है छट्ठी में। अउ मोर अवैया ब्लॉग में आप मन हा देखू, जो छट्ठी है ओखर कार्यक्रम में कौन कौन आए रहिस हे, वो आप मन ला दिखाहूँ। आप मन जैसे कि मोर साथ में वीडियो में जिन मन लगातार बने हव, ओमन तो जानत हव कि मोर घर में नतनीन आए हेवय, त काली बर ओ नतनीन के छट्ठी मनाही, त फिर मैं छट्ठी में जाहूँ। अउ मोर भतीजिन हवय नेहा, ओकर यहाँ छट्ठी में मोला जाना है। तो फिर आज हमन घरेच में रहेन, ये तो अविरल आ गे। अउ अविरल आज का का करे हस बता? साइकिल चलाया बहुत। और साइकिल चलाते चलाते फिर क्या किया, वो भी बता। गया। हाँ, तो ये ना घेरी भेरी बस पैरे ला लगवावत रहिथे संगी हो। एक मिनट ना, मैं दिखावत हूँ, पहली लाइट ऑन कर लेता हूँ। अरे, ऐसे कर दे तब दिखी बेटा। ए देखो, कच्चा नकल लगा डले हे। पहले और ज्यादा खून बहा रहा था। त ए मेरे पहली से लगे हुए है यहाँ पास, फिर ये जलवाए रहिस, तेन ला आप मन देखे हो व्लॉग में। और ये फिर से एक नया कांड करे हे लइका हा। इधर में पहले ना एक और चोट लगा था, एक और चोट लग गया, मतलब चोट के ऊपर चोट। चोट, हाँ। तब पहली से लगे रहिस हे, वो ओमा से गिर गे अउ खरोचा गे, तो अउ ज्यादा वो गहरा हो गे। तब वही ला डॉक्टर करा थोकन दिखवा देबो हमन, है ना अविरल? डॉक्टर पास जाए लगी तोला। नहीं, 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 आप ही नहीं, ब्लड नहीं। आप अभी भी नहीं बोले ना। नहीं, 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 ले जाना पड़ेगा। पट्टी करवाऊंगा, पट्टी करवाऊंगा। और सुन ना किट्टू, पता है कि ना, अच्छा, मैं और इसमें क्या घरेलू नुस्खा अपनाई हूँ, बताओ सब हमारे। अगर ना कभी भी ना खून बहता है ना, तो ना मकड़ी का ना जाला लगाना चाहिए, उससे ना खून ना बंद हो जाता है। हाँ, त अविरल के ना लगातार खून बहत रहिस हे, तो हमन है ना, मकड़ी के जो जाला रहिथे ना, वोला लगाए हन, त खून तो बंद हो गए, लेकिन ना फिर भी ना पानी जैसे कुछ रिसत हे। हाँ ना। त मोला थोड़ा से डर लगत हे, तो हमन हा वही घूमे ले जात हन, तो इति ला डॉक्टर करा दिखवा देबो, ऐसे कहिके सोचत हन। और जैसे कि आप मन जानत हो, आज भारत बंद हवे, त पैसा देवत हस? कपड़ा में धो दे हस। अच्छा, कपड़ा में पैसा धोआ के। तो ले लो, आपके स्कूल में काम आएगा। तो का बतात रहे, भारत बंद रहिस हे, तो आज दिन भर घरे में बिताए हन। अउ लेकिन मेरा स्कूल चल रहा था। नहीं चल रहा था वो, आप लोगों को। छुट्टी था, नोटिस हाँ, नोटिस आया था। तो नोटिस आए रहिस हे, लइका के आज छुट्टी रहिस हे। अच्छा, लेकिन मैं, हाँ, देखत रहे हूँ, सरकारी स्कूल आज खुला रहिस हे, पता नहीं वहाँ भी जल्दी छुट्टी दिस होही। जब मैं मार्केट गे रहे हूँ सुबह में, त बिहनिया जुआर वहाँ लइका मन रहिस हे, कुछ कुछ एक्टिविटीज़ करत रहिस हे, क्लास में तो नहीं, लेकिन ग्रुप एक्टिविटीज़ ओकर मन के चलत रहिस हे। तो मैं ह एंड करहूँ कहात हँव, अविरल ह मोला बाते में लगा दे हे भाई आज, है ना, बिलहोरत हे बा। त संगवारी हो, कल कहाँ मिलबो हमन? का चमरा? नहीं, चरौदा में। हाँ, याद है, चरौदा। हाँ, चरौदा में काकर से मिले बर जाबे? अनिका। हाँ, वो कोन है तोर? हाँ जी। हाँ, त ममा है ना बेटा ओकर। त अविरल के भांची के काली छट्ठी है, वहाँ जाबो। तो फिर चलन संगी हो, आज के ब्लॉग कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू, और मोर चैनल ला सब्सक्राइब शेयर जरूर करहू। बाय बाय। बाय। तो फिर जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय।